जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत हे आप मन के मोर एक नया मिनी ब्लॉग में। तो संगवारी, आज मैं जावत हूँ दुर्ग के सबसे फेमस मंदिर चंडी माता के मंदिर। तो देख सकत हो बाहर से कुछ इस प्रकार हे। चलो अंदर प्रवेश करथन। और देखो बहुत सुंदर ढंग के यहाँ कलाकृति बनाए गे हवे। और ये देखो चंडी माता, आप मन भी दर्शन कर लो संगवारी हो माता रानी के। और ये बहुत फेमस और बहुत पुराना मंदिर हरे दुर्ग के संगवारी हो। और बहुत अच्छा लगिस यहाँ आके, और यहाँ बहुत मान्यता है यहाँ के, तो बहुत ज़्यादा दर्शक मन के आना जाना लगे रहिस। और ये दे मैं हा करत हूँ मंदिर के परिक्रमा। तो देख सकत हो पीछे बहुत सुंदर कलाकृति बनाए गे हे माता रानी मन के और सबो देवी देवता मन के मूर्ति टाइप के बनाए गे हे, मस्त लगत रहिस हे। और देखो दिखात हूँ मैं यहाँ के सुंदरता ला, बहुत सुंदर रहिस हे यहाँ, बहुत अच्छा लगिस आके। कौन कौन आगे हो कमेंट करके बताओ संगवारी हो। और ये हरे राम पत्थर। तो कैसे लगिस आज के ब्लॉग कमेंट करके बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।